सज्जन। अरे वा। भजन म्हणे आछे बाबा। आछे, आछे। काय को साकी घाल के के कोनी? आतरा। सेवालाल महाराज की। बोल जगदंबे जगत भवानी याडी मायान की। रातेर 4 अन दोपेरेर 3, दाड़ो ढळतो 3। हे रात पुत्र समारोह महाराज बेटो जो। दोपेरेर 4 कतो, आपण काय बाई मनक्या काय बेटान जण तर गोड्या गोड्या चालत आहे। दोई हात टेकन, दोई टांग टेकन चालायचा। वो 4, जवानीम चाले दोई टांग, बुढापणेम चाले एक लकडीने ती टांग, ती नाही कन केव्हा। आवगी? आवगी, सेन आवगी, सेन आवगी, सेन बी आवत। हा, सांभळ। ये यो, बर ये यो। सेवालाल जे का माने करा केव्हा असत। ये बाई। हाय, अरे। माटीर काई आहे नी, काई केवू? ए, ए, सामने। कुकडी बसारू खोडेमा, दम छेनी। ए, दूध छेनी तार ओडे। दूध छेनी छोरी तार ओडेमा। अटिया, ए बाई। आजे, आजे डुबागे ओडेमा। अटिया, दम छेनी हिजडा रे कोडे। ये या मरगे। ये या मरगे। मरगे रे आज। सामने एवढी आलो तू। या। म काई केरो छु। हा। आचे, आचे डुबगे मार ओडेमा। हा, मरगो छ। हिजडार गोडेमा। हा। ओडा तुड दे। हा? देख रे। तुड दे तो। अरे कुकडी बी खोडे बसारी छी तू। ये बाई। गजरू, गजरू। अरे इंटा काय मेलाची, तू मेलाची का? आणि गोडके, गोडके माते मेला तू। एवढी आहे? हा। एवढी आहे तू। हनुकादारीची माटी मारत या, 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 या। हा? सामान्य। बाय मन काय माटी मारा ना आता असं। हनुकादारीची। वजो। अगडे पण धगडे पैसा आजी तू। खुर्ची वाला कन तो। खुर्ची कन बैठ वरकन जा। भारी देऊ। मा काई केतो? हा। बात केलं छोडो, वाते काई आहे। हा। पट, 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 काई छोडो, वाचेलच केनो। हा म्हणे। श्रीमद, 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 श्रीमद। अरे, हे तो मुळस्तम छोडो तू वेंडो। काई दिवस ते कोई तू कोण वेतो कर, तन भजन छोड गी ती मा। हा। व्यास बेटो, वधिंडा पडे, माळो वेतो, उभी बेटा करू के, आंग व्यास ऋषी तपेन बेटो। अबेला खाडा में रेजो। हा? आणि जादा कुटका रे जा। हा। इतका खाडा खाडा इकडे। सामा! ये। वात की याडी। 9 महिना 9 दिन पेटे घाले याडी, घाले वाळे याडी। अड्डी। सारी दुनिया बताय वाळे याडी। नऊ नाडीरो दूध परावळ याडी। काई कराय तमार बापेर गोदेम सुते जो धोतीम करा। हा। ए, ए, टकलिया। हा, बाबार गोदेम सुतो छे तो। हा म्हणे। 9 महिना 9 दिन घाले याडी पेटेम छ। नऊ खाड्या देखा। नऊ नाडीरो दूध परावळ याडी छ। हा म्हणे। हा? हा म्हणे। खाड्या खाड्या हिंडतानी लकडी मातेर भारा पाडतानी चुलो चाके खरावा तो याडी छ। देख। हा? मामा महाराज फुट खाणे घालून। हा। अरे, सामळ। अड्डी। वात कुणाचं? हा म्हणे। आणि भजन कोणचं भजन? आहे। फुल गारण मुळक भांदी तू। आता हिरडन तगेट तुंदी। आंधी छू, हिजडान टांगेट खुंदी छू करतो म कंकाळी ती याडी। हा। भगवान शंकर, राक्षस वेस घालेन आतो शंकर। शंकर चालो। हा? चालो। चालो याडी। ए, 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 ढेकळा, ए। ए, चाले रे। ए, एवढे रे। पाणी पिनो। ए, सरे घोमा। हावने। ए, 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 दीपक पकडाला। कुर्सी खाये चाले। हा? हाव। भजन ते काय? घरी टांगेट खूंद मेली छू कोनी मा? हा ने। हातेम हातियार लेतानी जीभ काढतानी तो टांगेट खूंद मेली छू मा। हाव रे। खूंद मेली छू कोनी साहेब? ए। काळी वेतानी घरी खूंद मेली कोनी? ये। ई माटी कच हा कोनी, सवार कणी हा को पिले। माटी मारना करू लागले। ये। हा? हा। फूल घालन मुळको बांधी। याडी असं, याडी, याडी माई बी याडी घणी फरक। हा, तू बी घालणारी छी। सांभळ, दूध काई केरो आहे, सांभळ समजो। हा। दूध केरो छ। देख ने। अरे बेटा, सीधो पीधो को तो याडी दूध पिराव। हा ने। ऊच बेटा जरा बचन जरा काटे लागे। देख, अति बरच बाकी से याडी मुंडो मुंडो मार, मुंडो मुंडो। कोनी ताकत कोनी? बेटा जरा, बेटा सीधो दूध पीधो तो याडी दूध पिराव, कतरा कानी पिराव। हा ने। याडी भूकी रे कानी, हा। बेटान दूध पिराव, ऊच बेटा जरा बचन काटे लागो तो मुंडो मुंडो मारस। हा ने। आज मुंडो मुंडो मार खाय असं करे। इखन आज बाई याडी। ससा करे खायवाळी। अस बाई छनी। अस हा? हा। असे हांगेन रे गेव। अरे! अड्या। तू 10,000 चपलू तोन टांगेट घालरे छा। अड्या। म 1 रुपया टिकली मान सोबाती म कपाळे पर लगाडरे छा। हा। मन भाव छ काय तोन भाव छ रे? ए, ए, गण चोपडा। खाळ्या खाळ्या हिंडावाळा भाव छ। हा। खाळ्या खाळ्या हिंडावाळा। अड्या। हा? हा। तुराटी लकडी फेकेवाळा। अड्या। हा? हा। 10,000 चपलू टांगेहेट छ, 1 रुपया टिकली कपाळे पर छ। हा। भाव बाईंच काय माटींच? हा, बाईंच। हा? हा। पण रेगे जो रेगे जो, पण येन का छोड गेस कोण? बोला ना। इथे, इथे, पडो, इथे, इथे। मा ओढण बेटी तू छाटिया। किसकी? ई कते ती आयो सा हेटिया। तोरा याडी छोरीन देखे ना। आहे, ये, ये, ये। चुनरी हेट कीदी। आद्य। ये लोळचनी पलचनी याडी बापला ना मेले। हा। काई केळी आवडा आवडा केळा घाले। हाव ने। ए, તમારા मुंडे ताट्या खडका। हाव ने। તમારા पिसा वेते केळा लाय ना। देख ले। ए, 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 अंगूर लावा। हाव ने। आवडी आवडी मसोंबी लायक। हा, हा। ताकड धोतीन घाले ती मसोंबीला। देख रे, रिटे सवा खाय मित्र रे, खरा। मा चुनरी हेट काय बेटी ती, तू कतेरो छे मन मालूम है तो का? हा रे। तू कतेरो छे? हा, हा। मा ओढान बेटी ती छाती। वात वात रे, भजन भजन रे, तोड तोड रे, जवाल जवाल रे। खड्या खड्या रे। मस्त आहे ती पादी वाला, न, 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 कदा दे, ते वाला दे, ते वाला गे। आणि? इथे आली जरा। हा। का रे भजन? असं भजन हा, मस्त आहे ते। हा, ठीक आहे। दूध, याडी दूध सकरा सारी जग तर रोज। हा ने। रा बेटा। अतरा पवित्र। घणो पवित्र। हा? हा। अरे, याडी। देख। 9 महिना, 9 दन तोन पेटेम घालत बेटा। एला वनास ती तोन पेट। हा ने। अन दूध छेनी तार ओढेम खेची का? दिया। हा? आहा। ओळख वाते। दिया। मारो दूध थरे छोरा घणो तातो रे, तारो मारो काई नातो। बेटा नानक्या करो गोदेम रे। अरे। बेटा नानक्या तो गोदेम रा याडी तड़के माई हिंडन आवच। अरे। दूध तातो वेला, दूध बेटा जरा याडी दूध पिराई करतो, बेटा हांगणे लाग जाव। अरे। अरे तो कोनी याडी? हा। बोला, हांगणे आये नी। अरे तो कोनी याडी? हा। या मुंडी तो लावे, तारे मुंडी को हेराय नी काई? हा? हा? होटो, होटो नाकाच। होटो कोनी, लारे ती बी होटो नाका, टर कोनी, सर बस करत। हा, फरारा करू पछे। गड्या पर पर वाजी म्हणा तुम्ही। सरको, सरको खालो ना, भरको बोलतू। काल अनुज किलो जाडी। 16 किलो, दी प्लेट 16 का ना, पर पावना सर्व कांडे मग। काळ्या, काळ्या लिंबा। काळ्या। मारो दूध घणो छोरा। याडी काई करत? हा ने। मार बेटा। हा। पहिले रोज दूध। हा ने। पिराई कतो मार बेटा हांगणे लाग। हा ने। मारो बेटा उलटी करिये के तन पहिलो पनवा छूटो तो हे धरतीन पिराऊं छूं। अरे। खरं तो नी? पहिले तोर मुंडेम घालू नी बेटा। पहिले पनवा मार धरतीन पिराऊं छूं, जेर पर तारे मुंडेम घालू तुरे सोटा। अत बेटा मार भजन सांभळ। तारो भजन, हा? हा, हा। हे मोठा था। मारा चावळे रो मान, ले लाई गिदे न बोलिये रान। अशी देख बायलो की गिदे, हा। बाया माई बोलत। तार में। नैया, नैया बोली कचाडू। नैया बोले छी भैया रे, तू कुणसे गामेरी छैया? ये नैया देख बोली। ये नैया की दोर। और यूट्यूब में काढन देखो ना रे, और नैया पूरा। हाँ। और नैया। हाँ। और नैया, अनु बीच में छैया। हाँ। ये बेटे से पैया। अरे वो लगाए वो पैया, कौन लगा देख भाई, हाँ। का हुआ? हाँ। मना, का हुआ बार हमार छोरा बाहर के तो, मन केरो तो। आकाश, तू भजन भारी बोल रो छी। हाँ। ये बाजू बला कुण छे, उन बाहर आन रोडे पर बेचा, कुण आव, कुण देखा था कि नहीं? हाँ ने। मका केरो तू। हाँ। इंदुन बलाव कुण छे, उन्हें ढूंढ, तमार काई गलती छे नी? हाँ। तमें बलावड़े ढूंढ रे थोड़ी। हाँ ने। मालूम छे का? ए, भेगा। हाँ। मार दूधेर काढे छी तो। हाँ ने। हाँ? हाँ। मार जरा दूध तातो रखो तो तू हेट छेरे दी बेटा। हाँ ने। ए, कोणा तरी पुंदे रहो। हाँ? भाई। खाळिया मा वराडी मचकळा रे। ए बाई, काई गिदे बोले जी टकला। भिया। हा। सांभळ। अरे। माटी। हा। काय, काय? हा। गावळी में थोडं भजन सांभळ, भजन थोडं। चाल, तातो चाल। मा काई के? अरे वा। माटीरा, हा। माटीर बाई, माटीरो कुणा बाई पर माटीर बाई स्वभाव उतरो छ। माटीरो काई उतरो छ, कना काई के काई अडिये? हा। मुझे। हा। अरे, भगवान जोड़ा करन मेमलो छ। अरे वा। मुचे पुराणे में लख मेले छ का? हा ने। ए मुचे बाई म्हणजे इसी कर पुराणे में लख मेले छ का? अरे वा। हा? माटी। बाई सौंदर्य एक रूप छ। आहा। बाईरी घणी मोठी माया। अरे। सासरे की एंडेड पडा नाकच बाया। अड्डे, अड्डे। काई बोलीस रे मारे हातेम काया। अड्डे, देख, देख, देख। खाड्या, खाड्या हिंडू मारा तम भारा कळतानी। सिद्ध। हा। अड्डे, या। एका काळ्या मेंढी। हा? हा। लोजी ना? हा। आजा बाईर रूपा मालेलु काई रे। उतारा ना मेलु काई रे। मा बाईरो रूपा लेलु काई रे? आहा। ए पॅन्ट उतारा ने मेलु काई। हाव ने। बारे बाबा गरी दिसी मेना। रवि मामान मालम छ मार झटको। हा ने। ए चला, सावित्राबाई लार आता तो मोन मालम छ। हा। सामळ राजू। भजन बोल, भजन तोडणू। दिनेशा, बाबा, भजन बोलणू, भजन कू तोडणू, हा ने। भजन नाच। अरे वा। पुन्हा छोरा, पुन्हा चले। थोडा नाच, नाच करा। हा? हा। अरे, पार्वती शिवेन केरी लेंडो, चल आपणो कोकणारो हटा रमा। हा। कुण कोकणार हटाम, कुण हार जातो, कपडा उतारा क्यों? अरे वा। जना कोकणार हटामे शिव भगवान हार गोचवर कपडा उतार नाकी छ। अब काय करू, काय केतानी शंकर भगवान भुंगळो भडकन जारो छ। पण कत्ते कपडा ला। अब काय करू केतानी वागेर खाडो विटला। हा। शिव भगवान जे पर कपडा दिटी छो याडी। हा ने। प्यान झिगला कने टोपी दिटी छो। हा, हा। हा? पण कपडा कच्चा वो। हा? हा। पण वो कपडा कच्चा। हा। अब कच काही? हा, कच नाही बोडका। हा, कच दाल। काई मांगा जको छोरा न दिनी छू। याडी मा छोरी अस बाई छुनी। अस बाई छनी। मातीन कनाई नाराज किदी कोनी। लढाई लगाडी का याडी हो। केरी खाय तोडी का याडी हो। गळे गळे इटे वळते बाई हो। हा, निका तो रेवाची कोनी याडी हो। हा? हा। सामळ! बाई मनक्या मन माटी ओळाला जनाची एकी जणाय कोनी याडी। एकी जणा ते जणा कोनी। 4-5 वर्ष रनिंग छ, एकी जणाय कोनी। हा। अब काई करू, मारो कसम, मारो करम खोटो, पहिले जोडा सोनेरो जोडा, हा। दुसरो जोडा छातीरो फोडा, हा ने। एन छोडियो। आज तो सवार हे जाय करी एकी जणा तयार छेनी। हे असं माटी ना से मांगा तो पण ते मिली तुमा। हा ने। तोन मांगा जको चीजे म दिनी छू। हा ने। मारी मनसेरी चीजे एकी दिनी कोनी छू। काई चाव जको छोरान दिनी छू, एक चीज ओन दिनी कोनी। हा, मनसे, हा। हा? ए, मनस, हा। मारा मनसेन मोहित करना की तू और मनसेन भी म मोहित करे मिली। हा ने। एक चीज दिनी का। हा, काय आहे? हा? काय आहे? वो चीज कुणस केणु? कांदो दियो कांदो। हा, हा। तांदरी। वर कालाम तो चक्र माटी मरदाना कांदो दिनी का केवळ थी, जोगड़ाई। हा। कांदो तो पक्का पेरलो, चेटी माई बरोबर फाटी छे। हा ने। मन मालम छे। हा, वर कालाम तो पूरा बिगड़ गो छोरा ही। हा? हा। जरा तो खळ्या खळ्या, युवराज। हा, एक, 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 काय करे मेलो? एका खळ्या खळ्या इकडो। हा? हा। परिविणे सरीक ना। हा। परिविणे, परिविणे, परिविणे सरीक सासू। हा। आणि काय करे ना जमाई टकल्या। हा ना। एक दाड मन देखे ना मला मार मोठ भेट रही। हा, जात्रा। काय करे जमाई आवेलो। हा। जमाई आवेलो तो आवेलो खळ्या, खळ्या, खळ्या हिंताणी बेसरे में लकडी हिंड लाई। हा। आणि पाणी पडेलो, रिमझिम, रिमझिम पाणी पडमेलो। हा ना। सारी छापरारो घर भिंजा मेलो, चुलो भिंजा मेलो। हा। आणि जमाई आमेलो, चार पाच लोक लेन आमेलो। हा। राजू टकल्या काय किदो, सासरा बेटा, हा। का नाही, पहिले जमाई, जमाई आयो तो सोदरी चोळ लटे जाव कर। सासू आदमी चोळ लटे जाव कर। ना, बेसरे में लकडी बेना की बेटा, गंधारे पाहुणो आयची, काय शिरा रांध, काय सचका रांध, काय कुकडो काट, काय बकरा काट। ऊत कुकडो, ऊत बेटा, बेटा खराब छे। आणि सासू बी करा तिथे बाजू, ना छोडला पकड, पकड मारा तो जमाई। आणि आची रणू सासू। आणि काय, काय किदो याडी, जमाई। कोनी, कोनी सासू मा, काय कोनी मारना, सीधा बामले में चांद। ए, कोनी, कोनी बेटा। हा, गंधारे पाहुणो आयचे। अरे। हा, गंधारे पाहुणो आयचे, काय तो, काय खान जाणे की। हा। सासू काय केली, खायला हिंडी आई। हिंडी आई। हिंडी आई। आणि काय केली, 1 किलो रवा आणि 1 किलो साखर ले। बा, साथे बिस्किट लाई। आणि वो, ओर बाजू मेरे काय केली, तांडो कोरवी तांडो देखील मेले। हा ना। आणि टकल्या देख खुर्चीवर बेठ। बेठ बा। आणि काय करली मा सासू हेमली। हा। पाणी घाना की साखर घाना की शिरा घाना की अंगार लगाड की अंगार लगे तयार छेनी। बस। सामान। सांगा लगे तयार छेनी, जमाई बाकले मुंडाक बेटरो। हा। सासू काय करा, फर्र को पुकार नाके मारो सेमडो सर्र को खेच। हा ने। जमाई होना देखो। अरे वा। बाप रे, ए सामाई राज। हा। बाप रे क्यों? बाप रे के। आजी काय किदी? हा। फर्र को पुकार नाके।